मोर 2.5 करोड़ जनता हो, देख लू, बीइंग छत्तीसगढ़िया छाप में लाल कलर के सब्सक्राइब हे, ओला दबाना हे, अउ बगल में घंटी हे, ओला बजाना हे। गुमनाम है कोई बदनाम। भाई आगे। ये हरे, ये। हाँ, ये हरे, इही में रहिथे। ठीक है। तो तहूँ चल ना भाई। अरे मोला काम हे यार, घर ले फोन आय रिहिस अभी। का जरूरी काम हे भाई, चल ना यार। तबीयत खराब है यार, डॉक्टर चल ना यार। तोर हर समय बहाना रहिथे भाई, मिलवा के चल देते जी, अउ का। अरे तोला चिन्हथे यार, जानत हे। चला यार। हाँ। सुबह उठा लेना, उठा लेबे हमन ला। हेलो मूलचंद, मूलचंद भाई। हाँ भाई। अरे, और क्या भाई? बढ़िया। अच्छा कर अपने भाई। हाँ, हाँ भाई, चलाओ बैठो। मस्त है यार, ये का है? हाल? हाँ। तो हाल है, ये लेट बाथ किचन। हाँ, एकदम कुरिया तबाही है यार। और सुनाओ भाई, जाने नहीं जा? ओला काम रहिस तो घर के बारे में सब किस है। ऐसे का? हाँ। हाँ, पता है इस मोला? मतलब? वो छोड़ ना ओला, और सुनाओ तुम, बढ़िया? काम रहिस भाई, तेकर सेती गिस, नहीं आतिस का? हाँ, अरे, ओकर काम में जाना सुना है। और बता। ये तो ये रूम के तोर का किराया पड़थे, फ्लैट के? ये रूम भाई, 700 देथों यार रूम के। माँ कसम। अतना महंगा शहर में अतना सस्ता? अरे भाई, तो ये रूम ऐसे रूम नो है। तब? एकर पीछे बहुत बड़े कहानी दादा। कैसे कहानी? का कहानी भाई? अब ले ना, बाद में बताऊँ कहानी, अभी पूरा रात पड़े यार, आराम से बैठबो न, का दिक्कत है? बता ना भाई, का जल्दी है? ले न, चाय बनाओ, तेकर बाद। अरे नहीं लगे ते, बता ना यार, कौन चाय पीथे आज के डेट में, लाल पानी वाला सिस्टम चलथे। अब तू मन अतेक जिद करत हव त बताए ला पड़ी मोला। वो पंखा दिखत हे? हाँ, दिखत हे। मत देखव ओला। काबर भाई? इही रूम में पिछले साल के बात हे, तीन झन लड़की रहत रहिस हे। वो तीनों लड़की ह एक साथ वो पंखा में लटक के खतम हो गई। मत देखो, मत देखो। ऊपर मत देखो ना यार तुमन। भाई, ये सेती देखत रहा। टूरी मन के वजन सही डरिस पंखा ह। अरे, तो कुछ अलग टाइप के है ना यहाँ, कुछ जादुई शक्ति टाइप के कुछ यहाँ। क्या भैया, ऐसना नहीं हो सके, ऐसना नहीं हो। भाई, अब समझाए ला यार। हो सकथे भाई, तभी तो अतका सस्ता पाए यार। भाई चल ठीक है, तुमन यकीन नहीं है, आ तो तुमन रहू चाहिए यहाँ रात में, रहू ना। तो तुमन खुदे अपन आँखी देख लू, रात भर पूरा चुड़ैल ह घर में धम धम कूदथे। तुमन अपन आँखी देखो। बतियाओ तो महूँ घलो नहीं। चल ठीक है ना, कोई दिक्कत नहीं। देखिए तब देख लेबो। तुमन अपन आँखी देखो तबे यकीन करो ना। हाँ। ठीक। तो त तेहा का, तोर काम बुता चलत हे? भाई यार, ये तब एग्जाम है, ओकर तैयारी चलत रहिस हे। अच्छा, अभी भी काम के साथ पढ़ाई चलथे? जय भाई, मोला डर लगत हे, आज नहीं बाँचहूँ अइसे लगत हे। कुछ नहीं होय भाई, डर्रा मत भाई, हवय, महूँ हवंव, होना होही, मरबो का होही। अरे, मैं तोरे तीर सुतहूँ वाला भाई। ओढ़े, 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 ओढ़े के भाई, वइसने भी मोला डर लागत हे, एक से भले दू कहिथे तइसने हे। जय। ओसने पूछत रहिस ना, पूछत रहे मैं। हाँ। जाने न काबर नहीं। हाँ। काबर नहीं? तो जानत कान लई है। का हो रहिस हे? का हो रहिस भाई? अरे, का एक दिन इसने तुमन जैसे आया ना, उसने हुआ रहिस। हाँ। वही करीब 12 बजे रात के। हाँ। सब झन सोए खाना पीना खा के। हम एकदम अचानक से, जान रहे, चद्दर खिंचा गया। ओकर हालत खराब। मोला जगाइस। तो जब मैं जगे हूँ, तब का देखे मैं? का देखे भाई? वो जो चुड़ैल है ना, परेतीन, वो भुइयां में बैठार के ओकर छाती में मरिया। जान डरेस? तेन दिन ले जानत हंव ओहा। तेकर नाम से कभी नहीं आवा। एकरे सेती बाहर में भग गे। हाँ, तब मैं बतावत हंव काबर हे। बाकी तुम्हर टेंशन नहीं हे, मैं हंव। भाई, मोला डर लगत हे। आवत ना। अभी देखत हस ना, मैं हंव, टेंशन नहीं। जय भाई। भाई, डर मोला लागत हे। अउ सुन, ओकर किस्मत अतना अच्छा कि मैं जग गे हंव। देखिस नहीं एला। हम भग गे, वो आबे नहीं करिस दोबारा। वो दोबारा पलट के देखबे नहीं करिस। भाई, ये पार रात में तोर करा सोथंव। चल, चुपचाप हे। अरे। भाई। हाँ भाई। सुत गे रेहेस का? सुतत रहेंव भाई। घड़ी दिखत हे तोला? हाँ, दिखत हे। हाँ भाई, दिखत हे। मत देखव ओला। काबर? ओकर सेल सिरा गे हे। भाई, एक तो अइसे फटत हे, अउ डरवा मत ना यार। बात बात में डरवावत हे, मार कसम भाई। भाई, नीचा। तो पंखा बंद कर दिया, अइसे किटिर किटिर बाजत हे। मैं झूले कहा था चिलचिली मन ला। भाई। हाँ। खिड़की खोलथन यार, खिड़की ला। वो खिड़की दिखत हे? हाँ। मत देख। काबर भाई? खिड़की ल जइसे खोलबे, हाँ भाई। पर ओ पार तो बड़े जान अमली के पेड़ हे एक ठो, समझ गेस? हाँ भाई। ओमा रहिथे परेतिन। का बात करथस भाई? अरे, फेर बताय लगही तोला यार। का हे, एक दिन मैं हा 2 बजे रात तक पढ़त रहेंव। हाँ भाई। अउ उही खिड़की ले अइसे टल टल के पढ़े के आदत हे मोर। वो दिन का होइस, अचानक मोर नजर ओती चल दिस खिड़की कोती। तहान भाई? तहान भैया, देखेंव मैं। हाँ भाई। अमली पेड़ एकदम लक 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 बरत हे। पता नहीं कोन हे ते सफेद ते कुछ पेड़ में चढ़े दिखिस मोला, अइसे वाला लगिस मोला। हाँ। जान रे? हाँ। हाँ। तहान का होइस भाई? धन्न से मोर मुख सामने, समझ गे? एकदम आमने सामने। फिर? तहां ले अचानक गायब हो गे, एकदम अचानक। हाँ। तहां ले का होइस भाई? हो गे यार, खिड़की बंद करेंव, पढ़ाई भी कंप्लीट हो गिस मोर। अपन सुत गेंव चुपचाप। अब तहूँ सुत जा, रात बहुत हो गे। चल। जय हनुमान भगवान, जय बजरंग बली। कल जिंदा रहूं भगवान, बजरंग बली, मैं 10 ठो नरियर चढ़ाहूं। जय बजरंग बली, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु। भाई, मूलचंद। मूलचंद भाई। हाँ। मूलचंद भाई, जय। जय भाई। जय। भाई, काय दम, दम, दम बाजत भाई। हाँ यार, बाजत तो हे। चल देख के आबो का? नहीं भाई, परेतिन हे, हबक उबका दिही, कहीं कुछ कर दिही। चल ना भाई, देख के आथन। वइसने भी अब नींद पड़े तो नहीं, अइसना आवाज में। नहीं भाई, सुत भाई। भाई, मोला डर लागत भाई। हाँ यार, बहुत डर लागत। डर लागत भाई। हाँ। डर लागत हे। अरे कुछ नहीं करना। मैं नहीं जाऊँ भाई। हाँ ना यार। डर्रा मत ना यार, कुछ नहीं हे। आवाज देती ला, आवाज तइसे लगथे बे। पहले एती ल देखथन ना यार। भाई, ज्यादा तो। छोड़ ना, डर्रा मत ना। अब खाना होही त खाही, अउ काय करही? एती नहीं हे बे, एती आगू कोती ले आवाज आवत हे। बने लगा। बने लगा ना यार। यहू लगा, यहू लगा, लगा है। जय। डर्रा मत ना यार। आवाज। माँ कसम भाई। डब्बा हे बे, डब्बा। हाथ पकड़ ना यार। गोड़ में लाग गे भाई, बहुत डरा गे रे। तोर चिल्लई के चक्कर में मोर हा। हाँ, एती ला आवत ना बे, एती ला आवत ना। हाँ ना यार, का देखथन ना यार, का होथे, ज्यादा से ज्यादा का होही। आज जिंदा रहिबो, नहीं तो वो जिंदा मरही। काय भूत रे, कहाँ भूत? कहाँ भूत? ते भूत नो हस गो। अरे मैं देखत नहीं हूँ, सीधा सा आदमी नहीं दिखत, भूत कहिथव यार तुमन जी। डरवा रे डोकरा, हमन के हार्ट फेल हो गे एती। अरे मैं का डरवा रे बाबू, एक मैं अपन दतमन मुखारी अपन कुचरत हाँ, अउ तुमन आके मोला उल्टा डरवा देथव जी। कौन गांव के तुमन? हमर मन के हार्ट फेल हो गे तो दतमन के चक्कर में। छोड़, एकर से का निपटना, वो आदमी से निपटना भाई, डरवा के रखे हैं। देख ना, कैसे आराम से सुते, आराम से, हमन के दिन रात भर डरवा दे साला। अबे उठ। का हो गया भाई, का हो गया? उठ तो पहले ते, उठ। का हो गया? काय आदमी यार, ते यार, आदमी डरवा के मार देबे का ते? हाँ, हो का तुम? अरे यार, ते तो पूरा हार्ट अटैक ला दे रहे ते रात भर। तो भाई। अरे यार, वो रात में धम धम बाजत रहिस ना। वो तोर घर के बाहर में के कंचुआ डोकरा है यार, वो दतवा ला कुचरत रहिस हे। हाँ जी। एक बात बता यार, ते इतना करे काबर हस यार? अब बतावत हूँ भाई, शांति से सुनहू तुमन ह, तब बतावत हूँ मैं। बता ना, नहीं ठीक है। मार। का हे, मैं जिहाँ जॉब करथों ना, हाँ। तो ऑफिस में जो भी आथे, मोर साहब ह, इहें रुके बर कहि देथे यार। हाँ। आए दिन परेशान रहिथों मैं ह, ऊपर से दोस्त यार मन ह, रूम खाली का भाई, वो मन ह परेशान करिथे। हाँ। अउ तुमन तो जानते हो भाई, मैं प्राइवेट जॉब के साथ पढ़ाई भी करत हूँ, मोर पढ़ाई डिस्टर्ब हो जाथे यार। तेन नाम से सब अफवाह ला फैलाए भाई, का करबे। हाँ। माँ कसम, कोनो छोटे दिल के आदमी होही ना, ओकर ऊपर मर्डर के केस लगही तो। का कर भाई, मजबूरी में। बहुत बड़े कहानी है यार, माँ कसम।